आयचे दीस आज परत आमी सांगता मेळ्ळ्या देवाक आराधना करूंक जेजूची स्तुती करूंक पवित्र आत्म्याची वाखाणी करूंक तर बाप पूत आनी पवित्र आत्मो आमच्या संगता सदांच जियेता। माथेवस वांजेल 18 अध्याय 20 वाक्य सांगता खंय दोग येत्याक म्हजे नवे सांगता मेळटात थंय हांव खरोच हजर आसा म्हणून। तर आज आमच्या संगता देव बाप देवपूत देव पवित्र आत्मा हजर आसतना ताका आमी आराधना करया, ताची आमी स्तुती करया, ताका आमी अर्घां दिवया ह्या गिता मारिफात। आराधन तुका देवा बापा, आराधन तुका म्हज्या बापा, आराधन तुका देवा बापा, आराधन तुका म्हज्या बापा, महिमा तुका सस्ता सस्ता, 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 महिमा तुका सस्ता सस्ता। जेजू क्रिस्त ह्या संवसारान चडवून धार जावन आयलो म्हज्या आनी तुज्या पातकां खातीर आमची सगळीं पातकां ताणें कुर्सार व्होवून त्या कुर्साच्या मरणा मारिफात आमकां ताणें सुटका दिली, सोडवून दिली आनी ताच्या पुनर्जिवंतपणांत आमकां ताणें वांटिली केली। तर ज्या जेजूक अर्घां दिवया, ताची स्तुती करया, ताका मान करया, ताची वडवीक आमी गावया। आराधन तुका सुम्या जेसू, आराधन तुका म्हज्या जेसू, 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 महिमा तुका सस्ता सस्ता, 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 महिमा तुका
सस्ना सस्ना पवित्र आत्मा पराखलीत आमकां पवित्र करूंक ह्या संवसारी बापान ताका धाडलेलो जेजून आपोस्तलांचेर आनी मरियमाचेर धाडलेलो तसो पवित्र आत्मा आज आमचेर देवान येवं दी आमचें जिवीत पवित्र करून दी आमचें जिवीत नितळ करून दी आमचें जिवीत ताच्या सक्तीन भरून दी ताची फळां ताची धेनी आमचे थंय रुथ जावं दीत ह्या पवित्र आत्म्याक आराधन करया ताची स्तुती करया ताका मान करया ताका गौरव आमी दिवया आनी ताचे कडेन जायते आमी मागूंक प्रयत्न करया आनी त्या पवित्र आत्म्याक आमी आराधन करया आराधन तुका पवित्र आत्म्या आराधन तुका पराक्लिता आराधन तुका पवित्र आत्म्या आराधन तुका पराक्लिता आराधन तुका पवित्र Let your fire flow, Lord Jesus. आराधन तुका Anoint us, Lord, with your fire. पराक्लिता आराधन तुका पवित्र आत्म्या आराधन तुका पराक्लिता महिमा तुका सस्ना सस्ना महिमा sound the पवित्र आत्म्या महिमा तुका तुका आराधन sound the पवित्र आत्म्या सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका सस्ना सस्ना महिमा तुका हे पवित्र आत्म्या सस्ना सस्ना हे गोडी हरी एकल्याचेर महिमा तुका तुझ्या सक्तीन भर पवित्र आत्म्या सस्ना तुका आमी आराधन करता महिमा तुझी आमी स्तुती करता तुका आमी वखणटा तू आमचो देव म्हणून मानून घेता पवित्र आत्म्या दैविक सत्तेच्या आत्म्या आमचे तू देवण ये वाईटाचे शब्द सगळे भस्मून उडे हरी एक विनाशना भस्मून उडे देवाची जाणवाय आमकां पाठय आपले स्पिरीट आमकां तू दी पवित्र पुस्तकाची समजून आमकां तू दी ह्या संवसारांत आमी एक नितळ निर्मळ जिणेची करपा तू दी पवित्र आत्म्या आमचे वयर आयलेले सगळे कष्ट अनवार पयस कर पवित्र आत्म्या हे सगळे कोरोना व्हायरस सगळ्या राष्ट्रांत पयस जावंक पवित्र आत्म्या तुझ्या उज्यान बसपून सगळे ते नितळ कर सगळे राष्ट्रां सगळो देश आमचो नितळ कर पवित्र आत्म्या दैविक सत्तेन भर तुझे अभिषेक सगळ्या संसाराचेर जावं दी हुरे रे करे करी आला लंबरे लंबरे रे कशंदरिया शकरन याला लंबरे लंबरे रे कला उरे रे करे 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 जीजा हुरे रे करे करे करी आला लंबरे लंबरे रे करे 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 जीजा हुरे रे करे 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 करी आला लियो उरे शकरन याला लंबरे लंबरे रे कला उरे रे करे करे हालेलुया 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 हुरे रे करे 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 जीजा थैंक यू लॉर्ड प्रेज यू हुरे रे gathered in your name, Lord Jesus. They will be blessed, Lord Jesus. आराधने आत्मने आराधने आराधने इसमें आत्मने आराधने आराधने पवित्र आत्मा रे आत्मने आराधने आत्मने जरकीची राजा मुक्ती सावली धाड तुझं पराक्लित पवित्र आत्मा आमच्या वैर आराधन
तुका होगलीक जाऊ दे. आराधने Power, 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 power. Yeah, Jesus, fire on them, Lord. Let the fire of God will come upon us, Lord. आराधने आत्मने आराधने आत्मने आराधने आत्मने आराधने ತಂದೆ ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೇ ಆತ್ಮನೇ ಆರಾಧನೆ देवाचे उतर तुमकां सांगता किर्तनाचो ग्रंथ 90 आनी 100 कीर्तन 96 वाक्य 1 थावन सर्वेस्पराक एक नवें गीत गाया. काळजांत तावन ताची तुमी स्तुती करा, कित्याक ताणें आमचे मदें अजापांनी अद्भुतां केल्या. पवित्र पुस्तक अशें सांगता, सर्वेस्पराक एक नवें गीत गाया. सगळ्या संवसारार सर्वेस्पराक गितां गाया, सर्वेस्पराक गितां गाया. ताच्या नांवाची स्तुती करा, दिसान दीस ताचें तारण परगट करा. राष्ट्र म्हणजे ताची परजा देवाची स्तुती करूं दी आनी राष्ट्रांचेर देवाचे आशिर्वाद पडूं दी म्हणून ह्या गिताद्वारे आमी सगळ्या काळजांत तावन, सगळ्या आमच्या सक्तेन, सगळ्या आमच्या मनान देवाची आमी स्तुती करया. कित्याक किर्तनां गावन देवाची स्तुती करचें कितलें बरें म्हूण सांगता. देखून आमी देवाच्या हातांत आसां. देवाची भुरगीं आमी. देवान आमकां रचलां, देवान आमकां सांबाळलां, देवान आमकां वायटांतले येदोळमसर निवारलां. तर ताणें केल्ल्या सर उपकारांक अर्गां स्तुती दिवन आमी ताची स्तुती करया. ताका आमी काळजांत तावन ताच्या नामान करया. ताची स्तुती कितलें बरें. कित्याक इस्रायल परसा इजिप्तच्या गुलामगिऱ्यांत तावन इस्रायलीच्या जेरुसलेमाक येता आसतना, बसयल्ल्या गांवाक ताणें येता आसतना रातच्या वेळार तांकां उज्याचो खांबो धांवन सर्वेस्पर तांच्या मदें आसलो. आनी दिसाण ते चलता आसतना त्या वताक करपातात म्हणून मोडाचो खांबो जावन तांच्या मदें आसलो. आनी तो देव आज आमकां उजवाड दिता, आमकांय कश्टांतले निवारता, आमकांय वायटांतले निवारता. ताचेर कोण विश्वास दवरता, कोण भावर्थ दवरता, तो केदाळाय लजेक पडचो ना म्हूण सांगता. देखून आज आमी त्या जेजूक अर्गां दिवया. इस्रायल परजेक त्या इजिप्तच्या गुलामगिरींतल्यान भायर हाडलेलो देव, तांच्या संगत आसून तांकां वायटांतलो राखिल्लो देव आज आमच्या संगत आसून ह्या राष्ट्रांचेर करगां आयल्यार ताच्या भुरग्यांक तो शबीताय राखता म्हणल्यार हो एक संदेश जावन आसा. देखून आमी मानून काणी घेवया, ताची स्तुती करया. इस्रायल परजा ताणें कडपतान उदक पिवंक दिलें. इस्रायल परजा भुकेतना मन्ना म्हणलें खावंक दिलें आनी तांकां पोसलें. 40 वर्सां दीस आनी रात देवान तांकां पोसलें. तांच्या हातांत कितेंच नासलें, पूण देवान कितें जाय तें तांकां ह्या संवसारांत दिलें. जर आमच्या हातांत कितेंय ना जाल्यार ह्याच परवाना, कित्याक देव आमकां सांबाळटा, आमकां राखता. ही बसवणी आमची काणी घेया आनी त्या जिवीत दिवच्या देवाक त्या स्तुती करून ताका आमी अर्गां दिवया. ताचे मानाक आमी एक नवें गीत आमी गावया. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ Yes, Lord. ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ Yes, Lord. ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. सगळ्या आमी स्तुती करया, देवाक अर्गां दिवया. सगळे थाळये पेटोवन देवाक महिमा दिवया.
ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ, ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ, ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ, ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ, ನಾ ನಿಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ. ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀ ಜೊತೆ ಬರುವೆ, ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ದಾರಿ ತೋರುವೆ. ಆ ಇಸ್ರಾಯೇಲ್ನಿಂದ ಪ್ರಜೆಗಳನ್ನು ಈಜಿಪ್ಟ್ ದೇಶದಿಂದ ಬಿಡುಗಡೆಗೊಳಿಸಿದ ದೇವರು ಇವತ್ತು ನಮ್ಮನ್ನೆಲ್ಲರನ್ನು ಬಿಡುಗಡೆಗೊಳಿಸುವಂಥ ಸಮಯ. ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ನಂಬೋಣ, ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ದೇವರನ್ನು ಸ್ತುತಿಸೋಣ, ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಆ ಯೇಸುವನ್ನು ನಾವು ಮಹಿಮೆ ಪಡಿಸೋಣ ಪ್ರಿಯರೇ. ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ಜೊತೆ ಬರುವೆ, ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ದಾರಿ ತೋರುವೆ. ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ಜೊತೆ ಬರುವೆ, ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ದಾರಿ ತೋರುವೆ. ಓ ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ಜೊತೆ ಬರುವೆ, ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ದಾರಿ ತೋರುವೆ. ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ಜೊತೆ ಬರುವೆ, ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ದಾರಿ ತೋರುವೆ. ಆಹಾನ ದೇವ ಜೊತೆ ಬರಲು ನೀ, ಅದು ಸಾಕು ನನ್ನ ಪಾಳಿಗೆ. ಆಹಾನ ದೇವ ಜೊತೆ ಬರಲು ನೀ, ಅದು ಸಾಕು ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ. ಸ್ತೋತ್ರ ಮೇಘಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಮೇಘಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ದೇವ ನ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜನೇ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ, ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. ಸ್ತುತಿಪೇ ನಾ ಸ್ತುತಿಪೇ, ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಬಂಡೆಯನ್ನು ಸೀಳಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ದಾಹ ನೀಗಿದಂಥ ಯೇಸು ಜೀವ ಜಲವನ್ನು ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮ ಮುನ್ನಡೆಸಿದಂಥ ದೇವರು, ಆ ಜೀವ ಜಲ ಇವತ್ತು ನನ್ನ ಮೇಲೆ, ನಿಮ್ಮ ಮೇಲೆ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಮೇಲೆ ದೇವರು ದಯಪಾಲಿಸಲೆಂದು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ಈ ಗೀತೆಯನ್ನು ಹಾಡುತ್ತಿರುವಾಗ ಎಲ್ಲರ ಮೇಲೂ ಕೂಡ
ಈ ಜೀವ ಜಲವು ಹರಿದು ಬರಲಿ, ಅವರ ಹೃದಯದಲ್ಲಿ ತುಂಬಲಿ, ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ನಾಟಿಕೊಳ್ಳಲಿ. ಈ ಜೀವ ಜಲದ ಪ್ರಕಾರ ಅವರು ನಡೆಯಲೆಂದು ನಾವು ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ ಪ್ರಿಯರೇ. ಬಂಡೆಯನ್ನು ಸೀಳಿ ನೀನು ದಾಹ ನೀಗಿದೆ, ಜೀವ ಜಲ ನಾನೇ ಎಂದು ಹೇಳಿ ತೋರಿದೆ. ಬಂಡೆಯನ್ನು ಸೀಳಿ ನೀನು ದಾಹ ನೀಗಿದೆ, ಜೀವ ಜಲ ನಾನೇ ಎಂದು ಹೇಳಿ ತೋರಿದೆ. ಬಂಡೆಯನ್ನು ಸೀಳಿ ನೀನು ದಾಹ ನೀಗಿದೆ, ಜೀವ ಜಲ ನಾನೇ ಎಂದು ಹೇಳಿ ತೋರಿದೆ. ಬಂಡೆಯನ್ನು ಸೀಳಿ ನೀನು ದಾಹ ನೀಗಿದೆ, ಜೀವ ಜಲ ನಾನೇ ಎಂದು ಹೇಳಿ ತೋರಿದೆ. ಆ ಜೀವ ಜಲವ ಸುರಿಸೋ ನಂದೇವ, ನೀಗಿಸು ನಂದಾವ. ಆ ಜೀವ ಜಲವ ಸುರಿಸೋ ನಂದೇವ, ನೀಗಿಸು ನಂದಾವ. ಸ್ತೋತ್ರ ಜೀವ ಜಲವೇ, ಸ್ತೋತ್ರ ದೇವರಾತ್ಮರೇ, ಸ್ತೋತ್ರ ಜೀವ ಜಲವೇ, ಸ್ತೋತ್ರ ದೇವರಾತ್ಮರೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ದೇವ ನಾ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, Yes Lord. ರಾಜ ನಾ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ. ದೇವ ನಾ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ, ರಾಜ ನಾ ನಿಮ್ಮನ್ನೇ ಸ್ತುತಿಸುವೆ. ಸ್ತುತಿಪೆ ನಾ ಸ್ತುತಿಪೆ, ನೀವು ನಮ್ಮೊಂದಿಗಿರುವಿರಲ್ಲ. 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. ಸ್ತೋತ್ರ ಮೇಘ ಸ್ತಂಭವೇ, Lord. ಸ್ತೋತ್ರ ಅಗ್ನಿ ಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಮೇಘ ಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಅಗ್ನಿ ಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಜೀವ ಜಲವೇ, ಸ್ತೋತ್ರ ದೇವರಾತ್ಮರೇ, ಸ್ತೋತ್ರ ಜೀವ ಜಲವೇ, ಸ್ತೋತ್ರ ದೇವರಾತ್ಮರೇ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ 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 ಹಲ್ಲೆಲೂಯಾ. We worship you, Lord. Jesus, Jesus. Hallelujah.
ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ಜೊತೆ ಬರುವೆ, ಹೌದು ಯೇಸುವೆ. ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ನೀನು ದಾರಿ ತೋರುವೆ. ಓ ಪವಿತ್ರಾತ್ಮರೇ, ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ. ಬಂಡೆಯನ್ನು ಸೀಳಿ ನೀನು ದಾಹ ನೀಗಿದೆ, ಜೀವ ಜಲಧಾರೆ ಎಂದು ಹೇಳಿ ತೋರಿದೆ. ಆಹಾ ನಂದೇವಾ ಜೊತೆ ಬರಲು ನೀ, ಅದು ಸಾಕು ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ. ಆಹಾ ನಂದೇವಾ ಜೊತೆ ಬರಲು ನೀ, ಅದು ಸಾಕು ನನ್ನ ಬಾಳಿಗೆ. ಆ ಜೀವ ಜಲವಾ ಸುರಿಸೋ ನಂದೇವಾ, ನೀಸು ನನ್ನ ಆ ಜೀವ ಜಲವಾ ಸುರಿಸೋ ಓ ಸ್ತೋತ್ರ ಮೇಘಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಅಗ್ನಿ ಸ್ತಂಭವೇ, ಸ್ತೋತ್ರ ಜೀವ ಜಲವೇ, ಸ್ತೋತ್ರ ದೇವರಾತ್ಮರೇ. Thank you, Lord. Praise God. Great holy Lord. Hallelujah. Lord Jesus, heal each and every one, Lord Jesus. Every sickness will be defeated and disconnected right now in the name of Jesus. Every bondages and every curses will be defeated and disconnected right now in the name of Jesus. Every failures will be defeated and disconnected. Hallelujah. Jesus, in your name, O Lord Jesus, the blessed will come upon us. All the blessings will come upon us, Lord Jesus. Open a heaven and pour out your spirit upon us, Lord Jesus. We worship you, Lord. We give you thanks. We praise you for your glory. यीशु तुकारा दान करता, मान करता, होगल से ला लेता हूँ, आशाता हूँ, शरणागत होता हूँ. आमचे तुझ्या गुण करची सकत तुझी ओथ आमचे ताई. वाईटाच्या सोक्त्या पाडाव जाऊन देत. देवाची बेसामा दराळ आशीर्वाद आमचेर, आमच्या कुटुंबाचेर आणि सगळ्या संसाराचेर देवून येऊन देत. येशू तुका महिमा जाऊं दी, येशू तुका आराधन जाऊं दी, येशू तुझी होकळेक सदांच आम्ही परगडूंक फावो सोम्या. येशू तुवें केल्या विचित्रां व विस्मितां सोम्या. येशू आशीर्वादीत कर, येशू आशीर्वादीत कर. सगळे आमचे कष्ट पिडा शिडा निरासपण सलवणी रीण आणि कुटुंबाच्या समस्या सगळे जेजूच्या पांयातळा दवरया. आणि आज तसं पवित्र आत्मा आमचेर बुजाच्या रुपार देवून येऊ दी. आमचे ते असलेले सगळे हे कितें देवाक मानवनातलें, कितें आमच्या कश्टांक आसा, कितें आमच्या निरासपण आसा, कितें आमची वाईटाचे शक्ती आमकां रेवड घालना आसात, ते सगळ्यो आज तुटून पडोवन दी. हर एक बांदपास कोणाच्या घरांनी वाईटाचे शक्ती आसा जाल्यार ते सगळे ह्या वेळार तुटून पडोवन दी. वाईटाचे सकत हर एक घर सण वचून दी त्या वेळार. आणि हर एक माट मात्रा प्रतिस्पना नाडीगाडीची सकत खंयच्याय देवाच्या भुरग्यांक दसलो जाल्यार त्या वेळार आमी बांदून घालता ती खंयचेतावन त्या कुटुंबांतावन त्या घरांतावन भायर वचून दी जेजूच्या पवित्र नांवान. सगळे रिणाच्या भारांनी कस्तूंच्या लोकांक सुटका मेळोवन दी. तुजी समृद्धी जीवित लोकांक मेळोवन दी जेजू. कित्याक तूं समृद्ध असो देव जावन आसाय. तुजे कडेन आसा ती ग्रेस्तकाय, तुजे कडेन आसा ती वडवीकाय, तुजे कडेन आसा संपूर्णताय. जेजू आज मनशा कुळाक पाठय जेजू. आणि हरी एकल्याक जीवित लाभय, हरी एकल्याक वाईटाचे शब्द तुटून पडोवन दी. हरी एक पिडा शिडा
आणि सगळी ती जाऊन परत डायबिटीक पिडा, जाऊन परत ब्लड प्रेशर, जाऊन परत हार्टाची पिडा, जाऊन परत ती मोतीची पिडा, जाऊन परत ती कातेची पिडा, जाऊन परत हर एक हाडांची पिडा खंयची ती जाऊन दे. या वेळार जेजूच्या नावान ती फळाफळ घेऊन दे. जेजूच्या पवित्र नावान ती वाईटाच्या सत्य त्या पिडा आशिडा मनशा कुळाक सण वचून दी. हरी एकल्यांक समाधान मेळोवन दी, संतोष मेळोवन दी, जिवीत मेळोवन दी. ही कृपेची झर सदांच हरी एकल्यांच्या काळजांतान वाळोवन आसूं दी सोम्या जेजू. हरी एकल्याच्या काळजांतान ती वाळोवन आसूं दी आणि वाईटाचे सत्य पाडव जाऊ दे. तुझी महिमा परगट जाऊ दे. हरी एक बरगी तुझे थंय येऊ दे जेजू. तुझ्या सत्यान भर म्हणून मागता जेजू. Jesus, let the power of God will come upon each and everyone who are gathered in your name, O Lord Jesus. They will be blessed, O Lord Jesus. യേശുവേ Thank you, Lord. Praise you, Lord. Glory, holy name, mighty God. I worship you, Lord Jesus, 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 Jesus.